अरे काकी सा, मूं आई परी। आओ, आओ, बैठो। हाँ, ओ थो कोई करे रिया हो? आ चादरा धोया हो सगळा, जो मैं कियो पड़िया जो बैठी बैठी समेट दूं आगा, समेट रखूं सगळा। ओ भाई, थोरे हिम्मत है, जणे थे चादरा धोवो न करो न हमेटो न हैंग काम कर लो है। ए मारी तो हिम्मत नी है भाई चिंटू री मम्मी, कोई चादरा धोवा री हिम्मत है न कोई चादरिया धोवा री हिम्मत है। मारी तो हिम्मत नी है भाई, ओ मारे तो हरदा नी रे। क्यों, काई हुयो? ओ कोई पसे कोई, हमें मारू घर रो काम नी वे चिंटू री मम्मी, मने घर रो काम करवा में एड़ो जोर आवे, पूछो मती, यूं जाण कर में बटड़ा ठोक्या वे के ज्यूं लागे। ओ हमें तो यूं सोचूं के सोरा रो ब्याव कर दूं, न कोई बीनणी आ जा घर में, न वा घर हमाल ले, तो मने काम हूं मुक्ति मिल जा। हाँ तो भाई घर को काम करवा वाली तो बेटा को ब्याव करो जणे ही आई है, ब्यूं पहली तो कियां आई, बेटा को ब्याव कर दो आगो। ओ जणे तो हेंगो ने कियोड़ो है भाई, कोई छोकी छोरी वे तो बताईजो परा, मारे छोरा रो रिश्तो करनो, थोने तो ध्यान ही है, मारो बेटो केड़ो फूटरो फरो एकदम। अब माँ फूटरी है जणे पछे बेटो तो फूटरो ही वे के है, एड़ो फूटरो बेटो मारे तो है, और एड़ो पढ़ियो लिखियो ने एड़ो साणो ने सीधो, मारो छोरो तो घणो हमजणो है भाई है। तो कोई बढ़िया छोरी वे तो बताओ आगी, तो रिश्तो करूँ परो मूं तो। वो आयो ने बीकानेर वालो रिश्तो, बीको काई हुयो? ओ हाँ, बीकानेर वाला आया तो था देखने वास्ते, विना तो छोरो घणो ही पसंद आयगो। वे तो लारे ही परा पड़िया के माने तो बस मारी बेटी थोरे इस घर में देवणी है, थोरे इस बेटा ने देवणी है। पर मूं मना कर दियो चिंटू री मम्मी, मूं कियो, मोरे नी जमे, मोरे नी जचे। छोरी छोकी बतावा सगळा, कोई है के वी छोरी रो नाक है के फिंडो है तो। हाँ, फिंडो है तो जण पछे भाई है, फिंडो नाक री, मारे छोरा रो नाक तो एड़ो तीखो, सुआ री चोंच वे जेड़ो। हैं? तो भाई बस मूं कियो भाई फिंडा नाक री बीनणी तो मूं नी लाऊं। तो नाक फिंडो हो तो ब्यूं काई फर्क पड़े काकी सा? हैं, छोरी तो छोकी बतावा, घर परिवार सब छोको बतावा। ओ चिंटू री मम्मी, हाची हाची केवूं तो फिंडा नाक वाक तो पड़िया रेवता हो, पर विनो बाप गाड़ी नी देवतो। मने गाड़ी चाहिए डायजा रे माई। ओ, गाड़ी कोन देवा की? गाड़ी नी देवे जणे पछे लाइन काई करूं? जणे आगो मना करियो, पछे कोई बावनो तो बनावनो पड़े के, जणे यूं इस कियो, मूं कियो नाक फिंडो है, यूं ठीक इस थी छोरी तो, पर बाप गाड़ी नी देवतो डायजा रे मायने, जणे मना करियो। ओ तो वो टूकले वालो रिश्तो आयो, बीको काई हुयो है? बा टूकले वाली तो छोरी छोकी, बीको तो नाक ही तीखो, ब्यूं कर लेता, ब्यूं काई दिक्कत ही? ओ वा लंबी नी थी, ओ लंबी नी थी, हाव खटरीक हेती इतरीक है। जणे भाई मारो छोरो तो एड़ो लंबो है, जणे मूं कियो भाई है नी जोड़ी नी जचे, एक एड़ो लंबो ने बीनणी थोड़ी लंबी वे जणे फूटरी लागे घर रे माई, इन वास्ते पछे वा ई नी जची चिंटू री मम्मी। वे आया तो था, विनान तो छोरो ने घर ने मूं ने हेंग दाई पर आया पर मूं अरे वा छोरी नी जची। लंबी कोनी अब काकी सा, थांके बेटा के तो जोड़ी की ही, ओ कर लेता मारे ख्याल हूं तो। ओ चिंटू री मम्मी, हमें थारूं कोई छुपाऊं, हाची हाची के दूं, विनो ही बाप गाड़ी नी देवतो। वे गाड़ी कोन देवा। गाड़ी नी देवतो, जण पछे कोई करनो रिश्तो। जण पछे ओइज कियो के भाई, छोरी, हाँ, छोरी खाटरी है थोरे तो, मारे तो बेटा जोड़ी री नी है। यूं इस कियो तो पछे छोरी तो ठीक ही जेती, पर बाप गाड़ी नी देवतो। मन्ने डायजा रे मायने चार पेड़ा री गाड़ी चाहिए। तो वो चिंडावल वालो रिश्तो और आयो ना थाके, हैं? बे चिंडावल वाला देखबा ने आया थाके बेटा ने, हैं? बे की छोरी छोकी भाई, इसी फूटरी ही है, लंबी ही, नाक ही तीखो ही हो, बा तो घणी छोकी, ब्यूं कर देता। ए, वा छोरी थोड़ी सांवली हेती हो, काली काली हेती थोड़ी सी। ठीक है, और मारो बेटो तो एड़ो गोरो गट मारे माथे गयो पछे, जको यूं दूध वे जेड़ो रंग विनो तो है, जणे मूं कियो, हाँ, काली काली छोरी तो मूं नी लाऊं। अब काकी सा सांवला गोरा हूं काई फर्क पड़े हो, रूप तो भगवान देवे, भगवान काई है, इयां पछे आपां किसा गोरा हां इसा, आपां ही यान कई हां। अब चिंटू री मम्मी अब है, हमज जाओ नी थे, मूं केवो चाहूं जो विनो ही बाप गाड़ी नी देवतो। और पछे कोई तो है, गाड़ी नी देवे जण मूं कियो कोई रिश्तो करनो। पछे अबे ई मुंडा माथे तो कीकर केवूं के तू गाड़ी नी देवे जका हूं रिश्तो नी करूं। यूं इस कियो भाई थारी छोरी गोरी कोनी जण वास्ते नी करूं। इन वास्ते नी करियो, एक ही रिश्तो नी जमियो चिंटू री मम्मी अजे तक तो है, आया जका एड़ा जेड़ा आया। चार पेड़ा वाली गाड़ी वालो कोई नी आयो, और जतरे तक कोई चार पेड़ा री गाड़ी वालो नी आवे नी, जतरे तक तो मूं मारे बेटा रो रिश्तो नी करूं। काकी सा, गाड़ी का चक्कर में बेटा ने कंवारो मत राख लीजो कटे, और तो की कोनी है। पर भाई ओ, हमें मारू काम नी वे, जण कणे कणे सोचूं के बीनणी आजा घर में तो छोको रे, हैं? नी तो देखो थांकू काम धाम तो हुवे कोनी, मारी मानो तो बेगो ही ब्याव कर दियो बेटा को। अरे छोटी काकी सा। अरे जीजी, आओ, आओ, बैठो। ओ जीजी बाई, आओ परा, बैठो परा। अच्छा, तो काकी सा के बेटा की शादी की बातां चाल री है। अरे जीजी, काकी सा के बेटा के वास्ते कोई बढ़िया रिश्तो बताओ ने। हाँ जीजी बाई, कोई बढ़िया छोरी वे तो बताओ परी आगी है, कोई बढ़िया छोरी मिल जा तो मूं तो रिश्तो करे ने ब्याव परो मांडू। सच्ची के मायने भाई, काकी सा ब्याव मांडे तो आपा ही जीमण जीमा जीजी, कोनी? हाँ, मूं जीमाऊं तो जीमो के पछे। ओ, मारो मतलब है जीमण तो जीमो इसके, पर कोई रिश्तो वे तो बताओ जीजी बाई, बढ़िया वे तो है, छोको बताईजो पर है। काकी सा, इयां समझ ल्यो थांकी इच्छा पूरी हो री है। मैं थांके घरे जाबा वाली ही, पर चोखो रियो कि थे मने अठे ही मिलगा। मैं एक बहुत ही बढ़िया रिश्तो लेर आई हूँ थांके बेटा के वास्ते। ओ ल्यो, देखो आपां बैठा बैठा बात ही करां, काकी सा जीजी तो रिश्तो ही लेर आयगी। हाची बात है, हाची बात है। किणो रिश्तो लाया हो, थोड़ो बताओ तो। म्हारी सहेली की लड़की है, बा मने आज सुबह ही फोन करियो कि कोई बढ़िया लड़को हुवे तो बताओ, मने रिश्तो करनो है। तो मैं सोचा कि क्यों ना काकी सा को बेटो ही बता दूं, अगर थाने पसंद होवे तो आगे बात चलाऊं। हैं? ल्यो काकी सा, देखो भगवान की कृपा है, घर बैठा रिश्तो आयगो थांके तो बेटा के, थे तो कर ही ल्यो काकी सा, जीजी की सहेली है, मतलब बढ़िया है, एकदम बढ़िया है। अगर थे रिश्तो करबा में इंटरेस्टेड हो तो मैं आगे बात चलाऊं। हाँ, हाँ, वो तो ठीक है, पर कोई करे थारी सहेली री बेटी है, कोई करे वा? एमबीए कर री है, बहुत सुंदर है, सुशील है, थांके बेटा की जोड़ी की है। एमबीए करे? काकी सा, चोखो थांके परिवार में पढ़ी लिखी बीनणी आई। ओ हाँ, वो तो ठीक है सिंटू री मम्मी, पर जीजी बाई छोरी फूटरी वेणी चाहिए, क्यों म्हारो बेटो तो एड़ो हीरो वे जेड़ो है के, थोने तो ध्यान ही है, म्हारो बेटो तो हीरो वे जेड़ो है। हाँ, तो जीजी की सहेली की बेटी हीरोइन वे जिसी हुली, कोनी जीजी? अरे देखो, हीरोइन वीरोइन तो मने ध्यान कोनी, लेकिन लड़की बहुत समझदार है। हाँ, मतलब समझदार होणी चाहिए ने, ने फूटरा हूँ तो काई फर्क पड़े, काकी सा समझदार हो जन ज्यादा बढ़िया है। और बीका घर परिवार वाला भी बहुत समझदार है, बहुत अच्छी लड़की है। अगर थांके घर में आए ना काकी सा, तो म्हारे ख्याल हूँ बहुत बढ़िया रही। तो अगर थे चाहो तो मैं म्हारी सहेली हूँ बात करूँ, मैं अबार ही फोन लगार बात कर लूँ, जको बे देखवा ने आ जाई कोनी, और आपस में अगर थाने लड़को लड़की सब पसंद आ जावे, कर जावे, तो फिर रिश्तो पक्को कर दीजो। ए जीजी बाई, रिश्तो तो मूं परो करूँ, रिश्तो तो करनो ही है, बेटा ने तो परणावणो ही है। म्हारे तो घर रे आगे लाइन लाग्योड़ी पड़ी है म्हारे बेटा रे रिश्ता रे वास्ते, तो यूं ये दिन रा ही 10-10 आया है ने जावे यूं। यूं आगे आया है ने केवे कि म्हारी बेटी ने थारे घरे लो परी, लो परी है, पर मूं इस थोड़ो सोचे री हूँ ने है के जीजी बाई 2.5 रे मायने कार चाहिए। है के चार पेड़ा री गाड़ी चाहिए मने 2.5 रे मायने, तो थारी सहेली 2.5 रे मायने चार पेड़ा री गाड़ी देई के? कार? हाँ, कार, चार पेड़ा री गाड़ी है। और जतरे चार पेड़ा री गाड़ी वालो रिश्तो नी आवे के, जतरे मूं तो म्हारे बेटा रो रिश्तो नी करूं। काकी सा, इयान की शर्तां मत राखो। थांके बेटा की उम्र है अब ब्याव की, कोनी जीजी है, तो ब्याव कर द्यो टाइम पर। टाइम निकल गो, 30 के बारे निकल गो न छोरो, तो पछे रिश्तो होणो दोरो झालो। और सिंटू री मम्मी, चाहे उम्र वो, चाहे कुछ भी वो, जतरे कार वाली बीनणी नी आवे, जतरे मूं रिश्तो नी करूं। काकी सा, कार तो शायद म्हारी सहेली कोनी देवे, क्योंकि देखो बे मिडिल क्लास लोग है, इतना कोई ज्यादा बहुत पैसा वाला और कुछ है कोनी। हाँ, बच्चा ने बहुत अच्छी पढ़ाई लिखाई कराई है, ठीक है, आपके हिसाब हूँ अच्छी शादी करेला, काई ठा मने ध्यान कोनी है, बट कार तो बे कोनी देवे। पर काकी सा, आ बात है, लड़की बहुत अच्छी है, म्हारी देखियोड़ी है, लड़की चोखी है। और लड़की हूँ कोई करनो है जको पसे, लड़की हूँ कोई करनो है। गाड़ी वेई तो अटी अटी जावा रे काम आई, घर में पड़ी चोखी लागी, कोई देखी तो ही कही, ओ भाई, विना रे 2.5 रे मायने कार आई, घर रे आगे कार ऊभी है, यूं केवे है। लड़की हूँ कोई करनो, वे जेड़ी चाले, लड़की हूँ फर्क नी पड़े। कार देता वे तो बेटा रो रिश्तो आज ही परो करूं, कार नी देवे तो कोई आज करूं ने कोई काल करूं। एक बार सोच लेता काकी सा। और जीजी बाई, मन्ने सोचण री जरूरत ही कोनी। काकी सा तो पहली ज हैंग सोचियोड़ा है। मूं तो लाऊं तो कार वाली बीनणी ज लाऊं, नी तो म्हारे बेटा ने भले ही मूं कंवारो परो राखूं, पर कार वाली बीनणी ज लाऊं। जित्ते तो म्हाने जीमण कोनी मिलवालो जणे। देख लो, अब कोई वे तो बताई दीजो भले ही, पर बाकी रिश्ता तो घणा ही पड़िया, यूं ढिगला रे मुंडे रिश्ता आवे, यूं घणा ही रिश्ता है। ठीक है भाई काकी सा, जियां थाकी मर्जी, काई कर सकां। कोई और रिश्तो बताऊं म्हारी सहेली ने। धीरे धीरे समय बीतगो और 5 साल गुजरगा। 5 साल। छोटी जल्दी कर, बहुत टाइम लगावे तू तैयार होबा में। अरे जीजी बस होगी तैयार, देखो खाली ओढ़नो, ओढ़नो, ओढ़नो है बस, फिर मैं तैयार हूँ, बस चालां बस। होगी, जल्दी कर, सब लुगायां चली जाए, आपां पछे जावां तो अकेली भूंडी लागां, जल्दी कर। ओ सिंटू री मम्मी। अरे काकी सा, आओ, आओ। ए भाई, जीजी बाई ने थे दोई तैयार when हिद जावे रिया हो, हैं? अरे काकी सा, किशोर जी के बेटा के ब्याव को जीमण है ना आज, वटे जावे रिया हो काई? थे कोनी चालोगी, हैं? जीमण में? मूं तो नी चालूं भाई, ओ, थोई जाओ परा, मूं तो नी चालूं। कोनी चालो? क्यों? क्यों काकी सा? थांके बुलावो कोनी आयो? ओ बुलावो तो आयो तो, हाँ, बुलावो तो वे सगळा के ही दियो। पर कोई है कि मारो तो मन नी करे रियो जावा रो। हमें कोई है चिंटू री मम्मी, देखो कि मारू बेटा हूँ छोटा छोटा नेना नेना है, जका परणीजे रिया है, हैं। अब विना रे ब्याव रे माय जाऊं जणे तो मारो तो जीव दोरो ही वेई के बचे है। तो मन नी करियो जावा रो, ई वास्ते नी गी मूं तो। ई वास्ते तैयार भी नी वी मूं तो, मूं तो नी जाऊं जीमण ने। ओ। हाची जीजी बाई, हेंगो रो टाबर परणीजे न मारो बेटो कंवारो बेटो है, 30 बरस हूँ ऊपर रो वेगो न अजे तक कंवारो बेटो बाई ओ, मारो तो जीव ही होरो नी रेवे। हाची चिंटू री मम्मी, हमें तो मने रात दिन अतरी टेंशन रेवे, अतरी टेंशन रेवे कि मने यूं लागे कि टेंशन रे मायने मूं कटे सलट जाऊंला। ओ जीजी बाई, कोई मारे बेटा रो रिश्तो कराओ नी बढ़िया, कोई बढ़िया छोरी वे तो बताओ कनी, मारे बेटा रो रिश्तो कराओ, उम्र निकली जावे बाई, है चिंटू री मम्मी। जीमण जीमणो के नी जीमणो थोने, मूं जीमण जिमाऊं हेंगो ने, मारे बेटा रो रिश्तो कराई दो। अब काकी सा, काई है कि थे तो कार वाली बीनणी ल्यावो, हैं? तो अब थांके बेटा को रिश्तो कियां करावां? काई है कि सब लोगां के घर की स्थिति तो अलग-अलग होवे है, कोई गाड़ी घोड़ा देवे, कोनी देवे, और थाने तो दायजा के मायने गाड़ी चाहिए है, थे तो गाड़ी वाली बीनणी ल्यावो। ओ जीजी बाई, ओ गाड़ी ने घोड़ा ने गदेड़ा मने तो कोई नी चाहिए, हाची। थोरी सोगन, केवो जका री सोगन, मारी सोगन, ओ मने कोई नी चाहिए, मने तो बस खाली एक छोरी चाहिए। गोरी, काली, लूली, लंगड़ी, छोटी, लंबी, वे जेड़ी चाली जीजी बाई, वे जेड़ी चाली। बस एक छोरी चाहिए मारे बेटा रे वास्ते। ओ चिंटू री मम्मी, उम्र निकली जावे, एक ही रिश्तो नी आवे। कोने के के ने धापगी बाई, ओ कोई नी करावे। ओ जीजी बाई, हमें थो कराई दो, पर ओ थारो आसरो है मने, थो कराई दो। काकी सा, जी टेम का थांके बेटा के वास्ते रिश्ता आता ने, बी टेम का तो थे करया कोनी। अब बेटा की उम्र भी बढ़गी, बेटो भी थोड़ो मोटो दिखबा लागगो, और अब आजकल तो थाने ध्यान है कि लड़कियां की कितनी कमी आयगी। अब कोई खुली लड़की तो है ही कोनी, जका के भी है, बे सब पाछी सामने लड़कियां मांगे, और थांके तो लड़की है कोनी, तो अब कियां करावां रिश्तो? हाँ, आजकल तो छोरियां की धापर कमी आयोड़ी है काकी सा, थांको बेटो तो 32 हूँ बारे निकलगो, अब तो रिश्ता होणा दोरा होगा थोड़ा। हाँ, मैं कोई करूँ तो बस। बी टेम का इतना भर-भर रिश्ता आवा थांके, जण तो थे मना करा, कोई को नाक फिंडो बतावार, कोई ने लंबी बतावार, कोई ने छोटी बतावार, बी टेम कर लेता, घणो ही कियो थाने मैं। ओ जीजी बाई, थारे वा सहेली री बेटी हेती नी हो, हैं? ओ विनू कराई दो आगो, विनू कराई दो, वा छोरी है, वो चाली, मने गाड़ी नी चाहिए। थोरी सहेली ने कह दीजो, बोले गाड़ी नी चाहिए हमें, है, खाली ब्याव करनो, बस ब्याव कर दे परो आगो। बी मारी सहेली की बेटी की? काकी सा, बीको तो ब्याव भी होगो और बीके तो टाबर भी होगा। हैं, ब्याव वेगो? 5 साल बीतगा बी बात ने, ध्यान है थाने? 5 साल के मायने बीको तो बी साल ही ब्याव होगो और टाबर ही होगो बीके तो। टाबर ही वेगा बीने। ओ, देखो, देखो चिंटू री मम्मी, मारी केड़ी बुद्धि फिरी विन टाइम है, जको मूं ही रिश्ता ने मना करियो, नी तो हमार मूं दादी परी वणती। 5 साल तो कोई थोड़ी उडीका बे के थांके बेटा वास्ते। ए रे, हमें तो यूं लागे जाणे मारो बेटो कंवारो ही रेला हमें। वो तो थे पहली कियो काकी सा कि बीनणी तो खाली कार आली ल्याऊं, नी तो बेटा ने कंवारो ही राख लेऊं, जण कंवारो रेगो थांको बेटो। हाँ भाई, हमें हेंगो ने ताना मारण ना मौका मिलिया, मारो बेटो कंवारो रियो, जणे थो हेंगो ने ताना मारण ना मौका मिलिया मने, है के? ताना कोन मारूं काकी सा, हैं? टाइम पर ब्याव कर दे, बीकी होडी कोनी वे, कोन जीजी, हैं? टाइम पर ब्याव कर देता, मैं ही जीमण जीम लेता, पण थाने तो कार आली बीनणी भावे ही। मने हेंग ध्यान है, मने हेंग ध्यान है, मने हेंग जणा यूं केवे, हेंग ताना मारो थे मने, मने हेंग ध्यान है। ताना कोनी है काकी सा, आ तो बा कड़वी सच्चाई है जकी लुगायां अपनाबो ही कोनी चावे। बहुत सारी घणी लुगायां यान की हुए जकी घमंड में पहली तो बेटा का रिश्ता करे ही कोनी, रिश्ता आवे जण बेने ठुकरावो करे। इको नाक छोटो है, इकी आंख्यां छोटी है, इको मुंडो यान को है, इकी लंबाई कोनी, आ लंबी घणी है, आ काली है, आ यान की है, आ ब्यान की है। और बाकी कठी लड़की सही मिल जाई तो कार कोनी दी, माने चार पेड़ा की गाड़ी कोनी दी, प्लॉट कोनी दियो। पहली तो इतनी घमंड में बोले, चार पेड़ा वाली गाड़ी वाली बीनणी आए तो ही बेटा को ब्याव करूं, नी तो बेटा ने कंवारो ही राख लेऊं। जद बे बेटा बेका घमंड के कारण कंवारा रह जावे, जद बेने अक्कल आवे। पर पछतावा के अलावा हाथ में की कोनी आवे काकी सा, कोई गाड़ी आवे ने कोई लाडी आवे। पर अब पछतावा हुए काई, अब तो चिड़िया चुग खेत। ओ तो पहले क्यों नी बतायो मने कि चिड़िया खेत चुगन जा परी थी, तो मूं चिड़िया ने पकड़े ने राखती, जावा ही नी देती कठे, खेत रे माय आगी, पछे किकर जावती वा चुगे ने। ओ पहले तो थोई कीं बतायो कोनी, हमें केवो के चिड़िया चुगी खेत, चिड़िया चुगी खेत, ओ चोखी चुगी जगह रे चुगी। ओ जीजी बाई, थो कोई ही करन म्हारे बेटा रो रिश्तो कराओ भले। देखो, मूं कठे जीमण में ही नी जावे री हूँ, मूं तैयार ही नी वी हूँ, म्हारो ही मन करे जीमण में जावा रो है, तैयार वेवा रो, पर म्हारे बेटा ने देखो कंवारो बैठो है, नेना नेना परणीजे जणा कीकर जीमण ने जाऊं है। ओ जीजी बाई, इतरी मेहरबानी करो, म्हारे बेटा रो रिश्तो कराई दो थे। अरे काकी सा, म्हारी बात सुणो, थे चिंता मत करो, कोई बात कोनी है, ए अब रिश्तो कोनी हुयो तो थे अब कह रिया हो कि भाई अब थाने गाड़ी वाड़ी काई कोनी चाहिए, तो मैं बात करूँ कोई हूँ। थांको बेटो अच्छो लड़को है, तो मैं कोई हूँ बात करूँ और बीको रिश्तो कराबा की मैं जरूर कोशिश करूँ। थे जाओ पहली तैयार हो जाओ, आपां जीमबा ने चालां। काकी सा देखी देखी, जीजी देखी, मैं ही देखूँ कोई हुई तो है, करा देवां, थे चिंता मत करो। थे तैयार हो जाओ, आपां जीमबा चालां, थाके बिना तो जीमण में मजो ही कोनी आवे ना जीजी। तैयार हो जाओ थे तो। वाह जणे, मूं हमार तैयार वे न आऊं है, जीमण में लारे क्यों रेवणो है? मैं हमार तैयार वे न आऊं, पछे हेंग जणा जीमण में चालां। मूं आऊं जदे जाइजो मती थे दोई जी। आऊं ही हूँ मैं, हमार आऊं बस, आऊं जो, तैयार वे न आऊं मूं। देख लियो लालच को नतीजो, हैं? बेटा ने कंवारा राखबा हूँ तो चोखा है कि अगर कोई ढंग का घर की लड़की मिल री है तो बिने टाइम पर फेरा दे दो।